आज इनला मैं धन्यवाद देता, प्रणाम करत हूँ। अउ सबसे पहले ओकर साथ ही साथ मोर साजा विधानसभा क्षेत्र के देवतुल्य जनता मन ला, 2.5 लाख जो जनता है मोर साजा विधानसभा क्षेत्र के जनता मन ला प्रणाम करत हूँ। ये जीत के शुभ आशीर्वाद देता हूँ, शुभ बधाई देता हूँ। सुनील जी, ये जीत के जितना भी हमारे भारतीय जनता पार्टी के जितना भी पदाधिकारी है, छोटे बड़े जितना भी है, ये सब ला जीत के बधाई देता हूँ। सिर्फ इससे ज्यादा मैं और कुछ नहीं बोल। सबसे पहले ईश्वर जी, आप ला जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। लेकिन इतना जरूर बोलना चाहता हूँ, इतना मोर साजा विधानसभा क्षेत्र के जनता ला इतना विश्वास दिला सकता हूँ कि जो मोर साथ होइस, जो मोर घर की चिराग ले बुझाइस, तो मैं आगे और कोई मोर साजा विधानसभा क्षेत्र के जनता किसी के घर के चिराग ले नहीं बुझन दौं। मित्रों, आज अंतिम दिन है। अंतिम दिन पर बहुत सारी जगह जाने के लिए डिमांड था, मगर मैंने तय किया था कि अंतिम दिन मैं ईश्वर साहू की विधानसभा में प्रचार करने जाऊंगा। हमारे भाई ईश्वर साहू एक प्रत्याशी नहीं है, ईश्वर साहू प्रतीक है न्याय की लड़ाई का। ये छत्तीसगढ़ में भूपेश कक्का की जो सरकार है, बिरनपुर में सांप्रदायिक तत्वों ने भाई ईश्वर साहू के बेटे भुवनेश्वर को लॉन्च लॉन्च कर मार डाला। और ऊपर से भूपेश कक्का के लोग वहां पर साहू जी को चेक लेकर गए, नौकरी लेकर गए और कहा कि आप न्याय की मांग मत करो। मैं तो धन्यवाद देना चाहता हूं साहू जी को, इतनी गरीबी में भी उन्होंने कहा, मुझे तेरा रुपया और नौकरी नहीं चाहिए, मेरे बेटे का न्याय चाहिए। कल हमर देश के गृह मंत्री अमित शाह जी राजनांदगांव आए रहिस हे, वो ह साजा विधानसभा के बिरनपुर गांव के घटना के बारे में बोलिस। ओला सुन के रवि चौबे जी बोलथे, गृह मंत्री ला, देश के गृह मंत्री ला ऐसी बातें करना, अपन कद ला गिराना, अपन स्तर ला गिरा दिस, ऐसे बोलथे। मैं माननीय रवि चौबे जी से पूछना चाहता हूँ, वो तो आपके क्षेत्र के गांव है, आप वो वहाँ गांव में एक दिन भी नहीं गए हो, जब से वो घटना घट रही, आप गए नहीं हो ना, आप अपन कोई एक कार्यकर्ता, कांग्रेस के एक कार्यकर्ता भी नहीं भेजे हो। मैं माननीय चौबे जी आपसे पूछना चाहता हूँ, मैं आपके पास गए हूँ कि न्याय दे, तो आप न्याय नहीं दे, ऊपर से मोला खरीदे के कोशिश करे हो, नौकरी देबो तो 10 लाख पैसा देबो। मैं नौकरी स्वीकार नहीं करे हूँ, मोला आज तक के न्याय नहीं मिलिस। मोर लइका के कातिल अभी भी घूमत हे, मोर बच्चा के अपराधी अभी भी घूमत हे। इसलिए भारतीय जनता पार्टी हा मोला मैदान में उतारिस हे, मैं मैदान में, रण में उतार दे, चुनावी रण में उतर गया हूँ। अब मैं जनता के पास घर घर जाके अपनी बच्चे की कातिलों की सजा दिलाने की न्याय की गुहार लगाहूँ। हर घर घर जाहूँ, हर क्षेत्र में जाहूँ, मैं जनता के पास अपने न्याय की भीख मांगूँ, अपने न्याय की गुहार लगाहूँ।